nuclear energy power project named C5. This is a great step forward between economic cooperation between China and Pakistan. A few months ago, I had inaugurated K3 nuclear power project at Karachi, and today we have signed agreement for C5. Hopefully we will kickstart it without further delay, and under these difficult economic situation Pakistan is up against, investment from China in this project to the tune of $4.8 billion sends a message loud and clear that Pakistan is a place where Chinese companies and investors continue to show their trust and faith in Pakistan. Not only that, this reflects that famous quote that our friendship is higher than Himalayas, deeper than the deepest ocean, and sweeter than sugar and honey, and stronger than iron and steel. President Xi Jinping has called this friendship as Iron Brothers. I just want to mention another point in English, then a few sentences in Urdu, that of late, when Pakistan is faced with economic challenges and we are engaged with IMF trying to finalize IMF ninth review, and Pakistan has met all terms and conditions required by IMF. We thought this would have been done 2 months ago, 3 months ago, but there has been inordinate delay. And I must tell my brothers and sisters, 200 million people of Pakistan, that China once again came to our help and our rescue. So this is friendship. A friend in need is a friend indeed. Well, other than China, we have our great friend, brotherly countries like Saudi Arabia, UAE and Qatar, who have been helping Pakistan and are still supporting Pakistan. But at this point in time, at this juncture, Chinese financial support have been outstanding. I have no words to how to explain and how to convey my sincere gratitude. We are deeply obliged to President Xi, to Chinese leadership and Chinese finance minister, and I'd like to convey my deep sincere thanks to Mr. Ishaq Dar, our finance minister, and his team for working day in and day out to strike these agreements with Chinese counterparts
and like to thank Madam Pang, our charge d'affaires, for helping us out of the way to get us out of the trouble. Thank you very much. Thank you, Chinese friends. Thank you, President Xi, and thank you, Chinese leadership and Chinese people. मैं आज पाकिस्तान के अवाम को मुबारकबाद पेश करना चाहता हूँ कि आज हमने चाइना की कंपनी चाइना नेशनल न्यूक्लियर कॉरपोरेशन और पाकिस्तान एटॉमिक एनर्जी कमीशन के दरमियान C5 चश्मा 5 जो कि हमारा एक न्यूक्लियर एनर्जी मंसूबा है 1200 मेगावाट का, इस तरह के चीनी साख्त के मंसूबे पाकिस्तान में मौजूद हैं और बिजली हज़ारों मेगावाट बिजली मुहैया कर रहे हैं। अभी चंद माह पहले मैंने कराची में K3 का मंसूबा उसका इफ्तिताह किया था और आज हमने चश्मा 5 का जो मंसूबा है 1200 मेगावाट का, उसका अभी मुआहिदा हुआ है। हम सब ने इस सेरेमनी में शिरकत की है। इसके लिए मैं चाइनीज़ लीडरशिप जनाब सदर शी जिनपिंग और चाइनीज़ गवर्नमेंट और चाइनीज़ कंपनी का शुक्रगुजार हूँ कि वो पाकिस्तान में 4.8 अरब डॉलर की लागत के साथ ये मंसूबा इंशाअल्लाह यहाँ पर बहुत जल्द तामीर के मराहिल तय करेगा। और मैं चीनी कंपनी और चीनी लीडरशिप का शुक्रिया अदा करता हूँ कि गो कि ये मंसूबा मियाँ नवाज शरीफ के दौर में असूली तौर पर लगाने का फ़ैसला हो गया था और जो मेन जो शराइत तय हो गई थी, आज इस मंसूबे को पिछली हुकूमत ने सर्द खाने में डाल दिया था। आज इस मंसूबे को अमली जामा पहनाने के लिए आज ये मुआहिदा हुआ है और मैं शुक्रगुजार हूँ चीनी कंपनी के ज़ोमा का और चीनी हुकूमत का, क्योंकि स्टेट ओन कंपनी है चाइना की, कि गो के दुनिया में इस वक्त बहुत ज़्यादा इन्फ्लेशन है और इन्फ्लेशन की बिना पर कीमतें बढ़ चुकी हैं। ये कीमतें 2017-18 में इसका तयन हुआ था, तो अगर एवरेज इन्फ्लेशन सालाना ली जाए 10%, तो ये कीमत कहीं आगे होनी चाहिए थी। ना सिर्फ ये कि चीनी कंपनी ने कीमत नहीं बढ़ाई, बल्कि मेरी दरख्वास्त पर इन्होंने कमाल मेहरबानी करते हुए 30 अरब रुपए का इसमें हमें मज़ीद यानी कीमत कम की है, डिस्काउंट दिया है 30 अरब रुपए का। ये 2 मराहिल में हुआ। पहले चीनी कंपनी ने मेरी दरख्वास्त पर 500 मिलियन RMB और अब आज 250 मिलियन RMB का और इसमें डिस्काउंट दिया है, जो कि मिला के 30 अरब रुपए बनता है। इसके लिए मैं जनाब एहसन इकबाल साहब का बेहद शुक्रगुजार हूँ। उन्होंने इसमें बड़ी जाँफशानी से मेहनत की है, खलूस के साथ। मैं और उनकी टीम ने चाइना तशरीफ़ ले गए और साथ उसमें दूसरे स्टेक होल्डर्स भी थे उस डेलीगेशन में। मैं जनाब इसहाक डार साहब का, वज़ीर ख़ज़ाना का, उनका शुक्रगुजार हूँ मैं कि उन्होंने इसमें बड़ी दिलचस्पी ली और कई मराल पर हमारी मदद की। इसमें खुर्रम दस्तगीर साहब और उनकी टीम का भी मैं शुक्रिया अदा करता हूँ और ख़ास तौर पर पाकिस्तान की जो नई मिलिट्री लीडरशिप है उनका भी मैं शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने इसमें बहुत दिलचस्पी ली। और ये एक हसीन इम्तिजाज है पॉलिटिकल और मिलिट्री लीडरशिप के वन पेज पर होने का, ये उसका नतीजा है। और इंशाअल्लाह मैं समझता हूँ कि ये मंसूबा बड़ी तेज़ी से आगे बढ़ेगा और रवां दवां होगा। मैं यहाँ पर मियाँ नवाज शरीफ को मैं खराज तहसीन पेश करना चाहता हूँ
کہ یہ ان کا ویژن ہے، بلکہ اگر یہ کہا جائے تو غلط نہیں کہ میاں نواز شریف نے 1990 میں پہلی مرتبہ چین کے ساتھ نیوکلیئر پاور پروجیکٹس کا معاہدہ کیا تھا، اور یہ اس کا پھر تسلسل ہے۔ تو میں آج ختاماً پاکستان کو، قوم کو مبارکباد پیش کرتے ہوئے کہنا چاہتا ہوں کہ افراط زر کے باوجود، 6 سال کا عرصہ گزرنے کے باوجود چینی کمپنی نے نہ صرف اپنی قیمتیں برقرار رکھیں بلکہ مزید 30 ارب کا اس میں ڈسکاؤنٹ دیا ہے، اور چین نے حالیہ ہفتوں اور مہینوں میں چینی قیادت نے جو پاکستان کی بے مثال مدد کی ہے فائنینشل، اور جو ہمارے جو قرضہ جات تھے ان کو، چاہے وہ کمرشل ہیں یا سوورن ہیں، ان کو جس طرح انہوں نے رینیو کیا ہے اسحاق ڈار صاحب کی معاونت کے ساتھ اور محنت کے ساتھ، یہ ایک بے مثال دوستی کا، لازوال دوستی کا ایک بہترین نمونہ ہے، مثال ہے۔ اور ہمیں یاد رکھنا چاہیے، وہی ہوتا ہے جو برے وقت میں، آڑے وقت میں کام آئے۔ اچھے وقت میں تو سبھی دوست ہوتے ہیں، برے وقت میں پرندے اڑ جاتے ہیں۔ چین ہمارے پاکستان کے ان بہترین اور بااعتماد دوستوں میں شامل ہوتا ہے جس نے پاکستان کو، پاکستان کی تاریخ میں ہمیشہ پاکستان کے ساتھ کھڑا رہا۔ مشرق وسطیٰ میں ہمارے بہترین، ہمارے اسلامی ممالک دوست ہیں، سعودی عربیہ ہے، UAE ہے، اور قطر ہے، کویت ہے۔ چائنا نے ہر لحاظ سے پاکستان کا ساتھ دیا ہے۔ میں یہاں پر اپنے تمام کولیگز کو میں ابھی یہ گزارش کر کے آیا ہوں کہ دوستوں کی مہربانی کو کبھی نہ بھولنا، یہی ہے راستہ ترقی اور خوشحالی کا۔ ان الفاظ کے ساتھ میں آپ سب کا شکریہ ادا کرتا ہوں۔ پاک چین دوستی زندہ باد، پاکستان پائندہ باد۔ میئر کراچی کے انتخاب کی جنگ، بول نے پھر چھوڑ دیا سب کو پیچھے۔ اس وقت مرتضی وہاب منتخب ہو گئے ہیں میئر کراچی، یہ اعلان کر دیا گیا ہے باقاعدہ طور پر۔ اب صحافتی روایت رکھی برقرار، بول نے دکھائی سب سے بڑی ٹرانسمیشن۔ اور یہ سبجیکٹ تھا، میں نے آپ کو کہا کہ نمبر گیم میں جماعت اسلامی کے پاس نمبر پورے نہیں ہے۔ لمحہ بلمحہ کی صورتحال سے کیا باخبر عوام کو۔ رینجرز کے اہلکار اور پولیس کے اہلکار ہیں، وہاں یہ الرٹ ہے، اور وہ اس بات کی کوشش کر رہے ہیں کہ اب کوئی ناخوشگوار واقعہ جو ہے وہ رونما نہ ہو سکے، کیونکہ بول ہے سب سے پہلے، سب سے آگے۔ سبسکرائب کریں اور بیل دبائیں تاکہ کوئی خبر رہ نہ جائے۔